Sonotech Audio. जी हाँ बहनों व भाइयों, आइए सुनते हैं हास्य पारिवारिक कॉमेडी प्रोग्राम सासू रेल में और बहू जेल में। भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, राधे गोविंद, भजो राधे गोविंद। समधी तेरी अम्मा के लग गयो बंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, राधे गोविंद, भजो राधे गोविंद। समधी तेरी बहना तो भाग गई घर से, समधी तेरी बहना तो भाग गई घर से। मेरी सुसरी रंडवों के खावे थी कलाकंद। भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद। ए बहू आगी, ए बहू आगी, ए बहू आगी, चलो जल्दी से। ए चलो, ए चलो, जल्दी लावें बहू को। ए न्याड़ो, कम ते कम चौक तो पूर दो। ए ले, चौक तो मैंने पूर दिया, और यू ले चून, कर लो नेक जोग। ए दरवाजे पे एक पटड़ी तो बिछा दो। ले यू बिछा दी पटड़ी। चलो, ले बहू को उतार के। चलो जल्दी से। चलो। आजा रे आजा, उतर ले तले को, आराम आराम से चलिए। दिखे म्हारी गली ऐसी है ऊंची नीची, कदी पाँव मुड़ जा। अरे माड़ी सी तले को हो ले, कदी म्हारे दरवाजे में अड़ जा। ले आ जाए, ए इस पटड़े पे खड़ी हो जा। ए पकड़ ले, परली ओर से पकड़ ले बहू को, कदी गिर जा। अर न्याण आ जा रे आगे को। रे मका, यू बहू लंगड़ी है के? इस ढाल क्यों चल रही लंगड़ा के यू? ना ताऊ, दिखे लंगड़ी तो ना है, ऊंची ऊंची एडियों की सैंडल पहर रही है। इतनी लंबी ठाड़ी बहू तो किसी के ना आई सारे गांव में। चलती हुई भी ऐसी लगे कि जणे घोड़ा चल रहा हो टप टप करता। ए भली मानसो, ए कोई गीत तो गा लो। अरे यू गावेगी पुष्पा, दिखे म्हारे तो गले बैठे पड़े, कई दिन हो गए गाते गाते। चले पुष्पा, गा ले कोई सुथरा सा गीत। तो फिर बजाओ ढोलक अर बाजा, अभी गाऊं। नई बहू म्हारे आई। गॉड, ये क्या रख दिया मेरे सर पर, गर्दन भी मुड़ गई सारी। बेटी, कोई बात ना दिखे, नेग हुआ करे। क्या मैं कोई नर्सरी हूँ जो पेड़ उगा दिए मेरे सर पर? यही तो बहू बहुत बोले, घणी पढ़ी लिखी आगी दिखे मुझे ऐसा लगे। ए भाभी, यू नेग जोग तो दिखे हुया ही करे। दिखे जब मैं भी अपनी सासू के गई थी ना, तो मेरे सिर पे भी आम की टहनी रखी थी। इसको उतार दो सर पे से, मुझे नहीं करना ये सब। ए, ए, ये तो भीतर चली गई, और मेरा नेग कौन देगा? मेरा नेग दे दे, नेग। और यू तो चली गई भीतर ने। अरे, अरे, तू दे दे चल लाडली को नेग। अरे माँ, नेग देने का हक तो इसकी भाभी का था, और वो चली गई भीतर। अब मेरे पे तो काहे का नेग मांगो, मैं तो सारी उम्र लिकड़ जाऊं इस दरवाजे में भीतर बाहर। देख भैया, मैं तो पूरे 1100 रुपए लूंगी, 1100 रुपए, और जब भीतर बड़न दूंगी, चाहे तू दे, चाहे तेरी बहू दे, अनी खड़ा रह धूप में। ए लाली, भैया पे तो नेग मांग रही है, तनखा मांग रही है? ना, ना, मैं तो अपना नेग लेके रहूंगी। अरे कौन है तू? लिकाड़ता क्यों ना अपना बटुआ? दे दे छोरी को पैसे। अरे कहाँ धरा मेरे बटुआ, वो तो बहू ने वहीं ले लिया था फेरों पे। हाय रे ढेड़, अरे बहू के आते ही बन गया उसका गुलाम, फेरों पे ही दे दिया बटुआ तन्ने बहू को। और के, फेरों पे ही बिगाड़ लेता उसने। बस तो तन्ने करवा दी म्हारी सेवा, तन्ने खवा दी कमेर करके बहू पे। भाई दिखे, मुझे तो अपना नेग चाहिए, चाहे तो तू दे या तेरी बहू देगी। मेरे पे तो के ले, भीतर ते जाके ले लेना अपनी भाभी पे ते। चलो, चलो, भीतर चल के दे देगा नेग, चलो। चलो, चलो, भीतर को चलो। हाँ, ये देखियो तो पिलंग पे लोट रही है। ए बहू, अभी तो तू नई नई आई है, पिलंग पे लेट गई बेटी, नीचे उतर जा, दिखे, नीचे बैठ जा, पीढ़े पे उतर के। क्या है, क्या हो रहा है? मैं थकी हूँ, मुझे लेटने दो। बेटी, तले उतर जा, आजा नीचे, देखे दोनों सासू बहू खिचड़ी खावेंगे। आजा बेटी, नेग हुआ करे यो। क्या है? मुझे नहीं खानी खिचड़ी। मैं कोई बीमार हूँ? मुझे लूज मोशन हो रखे हैं क्या? अरे, अरे, या तो काम को कुछ भी ना सुनती है, जब देखो जब भी चपर चपर जबान चलावे है। अरे, म्हारी गैल भी ऐसे ही हुआ था। ए फुल्ले की, ए मन भरी, ए जभी तो तू बैठी है अपने घरों। हाय, हाय, हाय। अरे, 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 थारे क्या हो गया? हाय। अरे ढेडो, अरे नास के, कैसे कटड़े की ढाल रैंकन लग रहे हो? अरे कैसे करते, आज लड्डू ज्यादा खा लिए। अरे ताई। हाँ। अरे वे जो डोंगे में रसगुल्ले धरे थे ना, हाँ। उनका रस तो सारा राजेश की साली पी गई और गुल्ले गुल्ले मैं चसूट दिए। और नास गो, वहाँ भी अपनी जात दिखाए बिना नहीं मानने। अरे नास गो, एक बात बताइयो, माल ही तो पराया था, पेट तो पराया ना था, पेट तो अपना था। अरे पेट तो अपना ही था, और के हम ताऊ का ले रहे थे। अरे तेरे ताऊ का पेट तेरी दादी तै बड़ा ना है। बेटी, ए बहू, ए आजा, दोनों सासू बहू खिचड़ी खावेंगे एक बेले में। मैं किसी का जूठा नहीं खाती। हाँ, ए बहू कैसे बोल रहे? अरे चल बाहर को चलिए भाभी, अरे चल चाची ताई बुला रही तुझे, मुंह दिखाई करवा ले। ले आजा, बैठ जा कुर्सी पे। क्यों, मैं कोई नुमाइश की चीज हूँ? यहीं आ जाए जिसे मेरा मुंह देखना है। बेटी, बेटी तनक बाहर को आ जा, देखे लुगाई आई है मुंह देखने को। ये लो, उघाड़ दिया मुंह पल्ला, अब सारा गांव आके देख लेगा। हाँ, यही तो बहू बहुत गुस्सीली है। बेटी, दिखे ऐसा ना करे करते, ले चुन्नी ओढ़ ले अपने सिर पे। ये ओढ़ ली चुन्नी, बस। हाँ, हाँ, चल, चल भीतर चल। देखी छोरा भी आ लिया।